जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नवनिर्वाचित सरपंच भगवती मरकाम के आकस्मिक निधन, शोक म डूबिस जाटा बहराडीह गांव। छत्तीसगढ़ के बहराडीह ले एक दुखद समाचार आवत हे, जिहां ग्राम पंचायत जाटा बहराडीह के नवनिर्वाचित सरपंच भगवती चंद्र कुमार मरकाम के आकस्मिक निधन हो गए हे। बिलासपुर के अपोलो अस्पताल म इलाज के बेरा अंतिम सांस लीन हे। ए दुखद खबर ले पूरा गांव शोक म डूब गए हे। गौरतलब हे कि 23 फरवरी के पंचायत चुनाव म भगवती मरकाम ल जीत हासिल होए रहिस। 24 फरवरी के गांव म भव्य विजय रैली निकाले गए रहिस, जिहां घर-घर म दीप जला के सब्बो महिला मन आरती अउ ग्रामीण मन सम्मानपूर्वक स्वागत करे रहिन हे। रैली के बाद ले भगवती मरकाम माता भुवनेश्वरी मंदिर पहुंच के आशीर्वाद तक लिए रहिन हे। फेर तबीयत अचानक खराब हो जाए ले परिजन मन तत्काल बिलासपुर के अपोलो अस्पताल ले गए रहिन, जिहां 26 फरवरी के संझा बेरा 5 बजे निधन के समाचार पूरा गांव म आग के तरह फैल गइस। फिलहाल पूरा गांव शोक के माहौल म डूब चुके हे। नवनिर्वाचित सरपंच के अचानक निधन हो जाए ले क्षेत्र के लोगन मन बर बड़का क्षति। प्रशासन अउ ग्रामीण मन श्रद्धांजलि तक दीन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।